बाबा, आपने जब नागपुर कर कोरा लिख ली, नागपुर कर कोरा तो इतना प्रसिद्ध है कि हर जगन के आपने से सुने खो जाते हुए और आपने बतात रहे कि उन वो गीत के हजारों मंच में गाए हैं। हाँ, बिल्कुल। और वो गीत कर इतना प्रसिद्धि है कि हमके लागल कि गांव गांव में छोट से छोट, बूढ़ा से बूढ़ा, जवान, हर तरह का आदमी मन उ गीत के एक तरह के कह सकिल कि उ झारखंड कर पहचान गीत है। पहचान गए, राजगीत एखन बनल है। हाँ, राजगीत हम बनल। कहे ना आदमी, हम अपन मुंह से ही बड़ बात कौन का शर्म से बोले जा कि कहले रे राजगीत है, राजगीत बना हुआ है ये। तो ये भी हम 1972 में लिखी। ये राज का सौंदर्य मने हम रोल के बोलत ही, ये नगड़ी है बगल में गांव। हाँ हाँ नगड़ी से उधर जंगल भरल रहे। बेड़ो है, बेड़ो से दिखने जंगल भरल रहे, बुझली? ये बुढ़मो वगैरह सारा जंगल से जंगले भरल रहे। तो जब से भारतीय सरकार स्थापित होलक, तब से आदमी जंगल कर कटाई चालू कर दिले, खनिज कर लूट चालू कर दिले, तरह तरह कर गलत काम में व्यस्त हो गए। और खास करके जे दिन 1970 कर बाद से, याद रखब, 1970 कर बाद से जब बैंक का राष्ट्रीयकरण होलक, बैंक में भ्रष्टाचार भर गेलक, जब जंगल के जमींदारी मन कर, जमींदार मन कर हाथ से प्राइवेट से लेवल गेलक सरकार, तो जंगल कर नाजायज लूट हो गेलक। और जब कोयलवरी के ठेकेदार मन से लेवल गेलक और सरकारीकरण करलक, तब से कोयलवरी में देखू लूट और खून खराबी। अच्छा, देखत रही कि एखन हम इन छोट रही से बड़ा एकदम बिहड़ मोट मोट सखुआ कर गाछ मन रहे। आजकल तो दिखे लुसन मिलबे नहीं अरे, करे। पश्चाताप लागेल कि अब कोई माँ का लाल। अभी हाल का दिन में हम फरवरी महीना में वो गुमला में एक जगह है, वहाँ बोले थे, क्या इस रोड में जो पेड़ है, अब कोई माँ का लाल ऐसा पेड़ तैयार कर सकेला? अब तो उसन कहली गछे बात। गछे नहीं आवे। बुझ गई, ये पीपर बात हम बोले। पाकर ये सब सब गछे नहीं। अच्छा बाबा, आपने कर गांव छोड़ब नहीं, जंगल छोड़ब नहीं गीत कितना दूर तक प्रसिद्ध होलक, जहाँ पे भी आंदोलन होलक जल जंगल जमीन के लेके पूरा दुनिया में, और ये गीत हमके लागल कि बहुत प्रसिद्ध है और पूरा दुनिया पहुंच जाते है, अपन भाषा में ही अनुवाद करत हैं ये गीत के। और एक तरह कर जे आंदोलनकारी मन है, चाहे जे अपन जगह जमीन बचाए वाले हैं, तो उके एकदम गाते हैं, प्रेरणा मिल बजाते रहा हैं। है, आंदोलन में कहाँ से गावे ना। प्रेरणा मिल रहा है? यह सब जे एखन बताली सेकरे से मिल। देखिए, अगर सबसे बेसी प्रेरणा अगर दायक है इस बात इस गीत के प्रति, और हम इन दो आदमी तैयार कर ही, ये बात के हम डार्क में रखे नहीं चाहिए। अच्छा अच्छा हम इन दो आदमी, मेघनाथ महतो और हम। अच्छा, मेघनाथ महतो जे वो जो खुटी फिल्म निर्माता है। अच्छा, फिल्म निर्माता है, अच्छा। ओ और सबसे दर्द है, हम ये बात डंका कर चोट में कहिला, हटिया कारखाना अलग एक विनाश अलग, बोकारो कारखाना अलग एक विनाश अलग, बुझली नहीं? आबाद ने मुश्किल से 2-4 साल आबाद होलक, ओकर बाद हुआ बर्बादी प्रवेश कर गेलक। 20,500 एकड़ जमीन हटिया कारखाना में लेवल जाए है, 20,500 एकड़, और 32 गांव के विस्थापित करल जाए है। जाके देखो, जेकर जमीन नहीं रहे से मन कर आजकल जमीन जागीरदारी चलत है और और जेकर जेकर जमीन जमीन रहे से मन कहाँ कहाँ हवा में चल गए। अच्छा, बात को बहुत सारा आपने आंदोलन से संबंधित गीत लिख ली, बहुत सारा पारंपरिक गीत भी लिख ली। एक गीत हमके और याद आवेला जी, बहुत प्रसिद्ध है बहुत जगन, डोंगा वाला पतवार वाला जो गीत है। डोंगा वाला दो गो गीत है, लेकिन एक ठेठ में है और एक आधुनिक में है। तो ठेठ वाला मने 1964 ईस्वी लला हम ओकर दू कड़ी अगर आपने जात रही हम रामरेखा, तो से टाइम पुल नहीं बंधाए रहे। तो ओ, कोयल शंख नदी में डोंगा से पार होत रहे और फिर आवे के बेरा भी पार होत रहे। तो 10-20 गो आदमी जुटली, तब डोंगा में चढ़ली, तो लड़का लड़की सब रही मन चला। हाँ हाँ एज उम्र एगो होवेला आदमी कर, मनुष्य जात कर, है नहीं, या पशु पक्षी में भी। हाँ हाँ तो उस टाइम हम एक गीत गाली, उ डोंगा में चलते। उमंग मन रहे लड़कपना। ई जाय रही राम रेखा दर्शन करे रे, दर्शन करे। एक डोंगा पार भेली शाख नदी पारे धीरे धीरे, मोर छतिया बिंधल प्रेम तीरे धीरे धीरे, मोर छतिया बिंधल प्रेम तीरे। जाय रही रथ देखे बड़का गढ़ पारे रे, बड़का गढ़ पारे, झुलुआ झूलली दुयो एक झूला परे धीरे धीरे, मोर छतिया बिंधल प्रेम तीरे धीरे धीरे, मोर छतिया बिंधल प्रेम तीरे। जरा लंबा गीत है। हाँ, दो ही कड़ी बहुत है। हाँ। ये तो बहुत प्रसिद्ध होलक। इकर संगे संगे वो एक और जे आधुनिक में आपने लिखले। हम नहीं लिखी। अच्छा। हम नहीं लिखे। के लिख रहे हैं गीत के? इकर कोई पता नहीं है। अच्छा अच्छा। जस्ट लाइक लोकगीत जैसन हो जाए है। अच्छा, मतलब के लिख रहे हैं पता नहीं चल रहा। अच्छा। और इकर खोज करब, लेकिन रोनिन जब ये बात बोली तो हम खोज, चूँकि हम ये बात ले बोलत थी, नागपुरी गीत कर दू गो वर्गीकरण होवेला, पहला लोकगीत और दूसरा शिष्ट गीत। हाँ। लोकगीत कौन खाल में, कौन खंड में, कौन दुख में, कौन सुख में, कौन आशा आराम में, कौन बेरा के लिखलक, उकर कोनो पता नाम चरच कर ठेकान नखे। हाँ। लेकिन लोक शिष्ट गीत साहित्य ले मजबूत है। हाँ। तो उकर तो पता ठेकान है लिखे वाला कर। हाँ। एरे माझी ले चल नदी के पार, डोंगा तोर ही लेला डोलेला, नदिया तेज बहे धार। एरे माझी ले चल नदी के पार। बहुत सारा ऐसा पारंपरिक राग है जी है। और एखन जो पारंपरिक राग है, नया पीढ़ी के छुआ मन पारंपरिक राग के भुलाते जाते हैं। हमारा विनती है रोडिन से, बात बोलने से ले, अभी रोडिन कर एज उम्र है, देखिए हमार उम्र 77 साल है, फिर भी हम अपन औकात भर चलत फिरत दौड़ धूप करते ही। रोडिन के भी कभी छुट्टी छट्टा में, परिवार तो सबका है, सबका परिवार है। हाँ। परिवार तो सबका है, लेकिन हफ्ता में महीना में 1 2 दिन समय दे देने चाहिए। और इस बात को हम बोलेंगे कि अगर आप बोलते हैं कि नागपुरी गीत का जुगाड़ करना है, भंडार को बचाना है, अरे भाई सृजन पहले करना है, संरक्षण करना है, संवर्धन करना है। आप खाली सृजन संवर्धन कीजिएगा तो मिलेगा तब ना आप कीजिएगा। हाँ बिल्कुल। तो आप खोजिएगा तब ना मिलेगा। और खोजे का प्रयास भी नहीं करें ना। तब जो बौरा डूबन डरा रहे किनारे बैठ, कोई खोजेगा नहीं तो भंडार भरेगा कैसे? और आदमी कुछ अपना प्रतिष्ठा लेके चलता है। अरे क्या प्रतिष्ठा यार, हम अपने के बोली ला रोज पढ़ी बात नहीं पढ़ी कोई बात नहीं, लेकिन कहत तो सुन ही। एक दार्शनिक रहे अरस्तु, एक दार्शनिक रहे मेघास्थनीज, एक दार्शनिक रहे अलबरूनी। इस तरह से बड़े बड़े दार्शनिक पूरे दुनिया के पैदल घूम हैं, एक पछौरी लेके और दुनिया में लिखते जाए हैं पेपर में कि कहाँ का है का। हम कहाँ कुछ करी ला, हमें तो कुछ करी ला नहीं। ये जो हाथ में ये रोरे अंगूठी में पिंधी ला पत्थर नहीं पिंधे ना, इसका आविष्कार अरस्तु कर है, उसके पहले कोई नहीं सन करता है। तो आदमी किताबे से दोस्ती करवे, जानकारी रखबे तब तो मिली। हाँ, और तो जते किताब से अभी एगो बात है, हम मने जिस गीत के कोई आदमी गावे नहीं, ये जतरा राग है, उराव जतरा में क्या है, बात को सच बोलने से आदमी घबराता, घबराए ना, सच बोलो मार देगा और क्या करेगा। सच बोलना आदत बनाना चाहिए। आज झूठा जे बोलत हैं तो पुरखा मन कह दे हैं कि सच बोले मारल जाए और झूठ बोले जगपति आए। ऐसा क्यों? इले कि हम लोग सोच बदल गए हैं, क्राइम कल्चर बने जाते हैं, अपराध यहाँ कर संस्कृति बने जाते हैं, जात पात नफरत घृणा भेदभाव कितना समाज, अरे मानवता तो एकदम कुचलाए लग। हाँ, और एक थोड़ा सा पीछे जाइले तो देखी ले कि अगर एखन कर जे स्थिति है और हमरे कर जे पुरना पुरखा मन रहे, गीत संगीत के लेके चलत रहे, हर पर्व त्योहार चाहे वो आदिवासी हो सदान हो, कोई भेदभाव नहीं दिसत रहे। लेकिन तो आदिवासी मन कर बात बोली हम बोले जाते रही और फिर हम मने देखो उरांव लोग जब पलायन करके 16वीं सदी कर मध्य में यहाँ आले, छोटा नागपुर आले, तो दुनिया कर हर सुख सुविधा तो लेके नहीं आए रहे। सब कड़ा गोरू के डिहराए के तो घर दुरा के मुड़ में बोह के तो नहीं नहीं आए रहे बाबू। आए रहे तो यहाँ एक दूसरा का सहयोग चाहले और व्यवहार अच्छा, तो आदमी मने पतियालय भी कोई का संरक्षण दिलक, कोई का संरक्षण दिले, आज खड़ा होले सब एक पड़ोसी के रूप में ही, आदिवासी उरांव मुंडा भी। तब वो लोग कपड़ा वाला को कपड़ा मांग लें। कैसे मांग लें? जतरा राग में गीत है, हे बिनी दे रे झूला भैया, डंडे धोती ई मुड़े पगरी। देखिए वो लोग जतरा राग है, वो लोग बीन दो, मेरे कमर में धोती बीन दो, मेरे माथे में पगड़ी बीन दो, मेरे लिए धोती बीन दो। है बात। हाँ, और एखन नागपुरी कर जे कल्चर है, चाहे सदान मन कर और उरांव मन कर जे कल्चर है, पश्चिमी क्षेत्र में जे प्रचलित है, उ मन कर तो कल्चर हमरे कर कल्चर इतना मिलल है सदान बहुत और उरांव मन मन कर पते नहीं गीतो चले। बहुत ऐसा है। हाँ, नागपुर और से। कितना समरसता है एक दूसरे कर प्रति और लगाव भी। से दिन बुलाए रही हमके करम में, तो आदमी अब वो गीत गाए रही हम। समय के साथ तो आप बदले ला सोच। हम्म हम्म एक पढ़ल लिखल लड़की रहे, आदिवासी लड़की, उरांव लड़की, ओकर माए बाप कहत है बेटी तोर कन्या बर देखी पायलकोट शहर में तोर बिहा देव। इले कि पायलकोट शहर राजा गांव है, हुआ थाना पुलिस है, हुआ बाजार हाट लागेला, हुआ दवाई बीरो डॉक्टर मन सब बैठे न। वो अपन बेटी के कहत है, लेकिन उकर बेटी तो कहत है हम वो राजा गांव नहीं जाबू। तो समय के साथ परिवर्तन हो, विचार सोच पढ़ाई लिखाई में तो बदलत है, लेकिन ऐसे मत बदल जावा कि अपन भाषा, अपन राग रागनी, अपन गीत गोविंद, अपन परंपरा के जेड़ से भुलाए जावा। हाँ, ये ऐसा तो ये मत बदला। बहुत बढ़िया संदेश है बाबा कि सब कुछ तो है तो अपन परंपरा के काले छोड़ेगा, अपन संस्कृति के काले, काले पहचान हुए। और एक चीज और बताए के चाहिए बातचीत कर क्रम में जी। बाबा कर जे कार्यक्रम होत रहे, हजारों लाखों कर भीड़ तो होते रहे। एक ऐसा घटना हमके याद आवत है, बाबा कर मुंह से कहीं सुन रही, शायद बाबा बतावे कि इनकर कार्यक्रम में एगो ऐसा घटना घटेला कि हुआ जान तक चल जाए। बाबा ये घटना कर का जिक्र है जेकर में गीत बनारी कर कोई घटना है आप हाँ, बता हाँ। रही? 2 अक्टूबर 1987 ईस्वी के हमारे कार्यक्रम रहे बनारी में। और कार्यक्रम में डॉक्टर रामदयाल मुंडा भी रहे, बीपी केसरी भी रहे, महावीर नायक भी रहे, जसोदा देवी भी रहे। तो वंदना वगैरह तो हम कर ली, वंदना कर साथ एक और गीत गा ली, उकर बाद में फिर दूसरा मन कर पारी अलग। तो हम सेकेंड राउंड में आली तो सिंदूर शब्द, ये आजकल कहे न कि ऑपरेशन सिंदूर, ये सिंदूर कर बारे हम गीत गाली। बुझली नहीं, गीत गाली। तो उस समय एज उम्र कर हिसाब से बहुत सारा प्रभावित और हमार नाम कर एक तरह से बहुत चर्चा होत रहे। हाँ, पहले अपने कर बहुत नाम रहे थे। हाँ।